जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संयोनी जय देव त्रिभुवनी भुवनी पाता तुझे ऐसे नाही चारी समये परंतु न बोलवे काही चारी विवाद पडता पडलो ब्रह्मवारी ते तू भक्ता नावे ते तू दासा नावे भाव सरवलाही जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संयोनी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न हो दीनतराजा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी भवपाशा अंबे तुझपासून कोण कुरुराशा नरहर तल्लीन झाला पजभंग जलेशा जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संयोनी जय देवी कर्पूर गौरम करुणावतारम संसारम भुजगेन्द्रहारम सदा वसन्तं हृदयाय विन्दे भवं भवामि चैतन्यमामि कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णभाद्रेण संतलेन प्रदीप्तमाता सदाङ्गलेन निराञ्जनन्देन जगदीशकोट्यात् जलेन शीतलीकरणं पुष्पैः देवतावन्दनं तदनन्तरं हस्तप्रक्षालनं तदनन्तरम् आत्मवन्दनं सगळ्यांनी हरि ओम सगळ्यांनी हातामध्ये घ्या हरि ओम तेन यज्ञमय जंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्द चक्रपूर्वे साध्या सन्ति देवाः ओम राजाभिराजाय प्रथमस्साहिमे नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामां कामकामान वय्यं कामे श्रवो वै श्रवणो ददातु कुबेराज वै श्रवण नमः ओम स्वस्तिं साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराधमादिभक्त समन्तपर्या ईशा सार्वभौम स्वारवायुषां दाता परारदात पृथिवी एकनाथ वृश्लेष श्लोको विरुतो मरुत परिवेष्टारो मरुदश्याम संग्रहे आविश्यदश काम प्रिये विश्वे देवासवासिनी ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् गंगा गोदावरी देवताभ्यो नमः मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि मम तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वरी मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु मे आवाहनं न जानामि तवार्चन